हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल चाहत बानी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चले वीडियो शुरू कइल जाओ। अबे कुछ दिन पहले रउआ लोग देखनी है कि नीतीश कुमार एनडीए सरकार बनैना, जेमे सगरो विधायक उनकर सपोर्ट कइला हल। ए बेरा खबर आइल बा कि कांग्रेस के पार्टी के आरजेडी के 3 गो विधायक एनडीए में शामिल हो गइल बा। पूरा माजरा का बा सुनी। बिहार में कांग्रेस और राष्ट्रीय जनता दल के बढ़न झटका लागल। कांग्रेस के 2 गो विधायक और आरजेडी के एगो विधायक एनडीए में शामिल हो गइल बाड़े लोग। कांग्रेस के एगो विधायक जौन पाला बदलले बाना उ महागठबंधन सरकार में रह चुकल बाना। कांग्रेस के विधायक मुरारी गौतम और सिद्धार्थ औरव एनडीए में शामिल हो गइल बाना। तो रउआ लोग देखनी है कौने गनिया कांग्रेस के विधायक और आरजेडी के विधायक पाला बदलले बाड़े। तो रउआ लोग कमेंट में बताई कि इ लोग पाला बदल के ठीक कइला हलो कि ना। जल्दी कमेंट में बताई रउआ लोग। माफिया चाहे बिल में होखे चाहे पाताल में, अब बिहार में माफिया के खेला खत्म। नीतीश कुमार बना देहना नया नियम, डीएम और इंस्पेक्टर के बढ़ा देहना पावर। तो दोस्त रउआ लोग जौन सुननी हई एकर पूरा माजरा का बा सुनी। 1981 के कानून के कमजोर मान के नीतीश कुमार सरकार अपराध रोके के खातिर बनैना बढ़न और मजबूत कानून। बिहार में जिला अधिकारी से लेके पुलिस इंस्पेक्टर तक के ताकत बढ़ा देना। डीएम के इतना ताकत देले बाना कि उ कौनो अपराधी के बिहार से बाहर निकाल सकेला। इंस्पेक्टर के बराबर के पुलिस के इ अधिकार देले बाना कि उ गैंगस्टर के तलाशी भी ले सकेला। आम आदमी के खातिर भी एगो कानून बनैले बाना। नीतीश कुमार कहना कि अगर रउआ अपन निजी सीसीटीवी कैमरा लगैले बानी त ओ सीसीटीवी कैमरा के पीछे के 30 दिन के वीडियो सुरक्षित रखे के बा। ए कानून के लागू करे खातिर बिहार विधानसभा में पेश कइना। नीतीश कुमार ए कानून के मत में बहुत लोग आगे आइल, यही से इ कानून पास हो गइल। लेकिन विपक्ष के कई गो विधायक ए कानून के विरोध करता लोग। कानून के काला कानून कहत बाड़ लोग। ए कानून में भूमि, बालू, शराब समेत कई प्रकार के अपराध शामिल बा। और सुनी, छेड़खानी, दंगा और सोशल मीडिया के गलत इस्तेमाल करे वाला के इ कानून से रोक लगावल जाई। ए कानून में इहो लिखल बा कि जिला अधिकारी के पास इहो हक बा कि उ वारंट जारी कर सकेला और गिरफ्तार करके जेल में बंद कर सकेला और ओके बेल भी दे सकेला। तो रउआ लोग देखनी है कि नीतीश कुमार कितना मजबूत कानून बनैले बाना। तो रउआ लोग के इ खबर कैसन लागल है? अच्छा लागल है तो एगो लाइक करके जाएम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी जरूर दबाएम। मिलतानी आगे के वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय श्री राम, धन्यवाद।